वैसे हम समझते हैं, और ये धोखा है, हम समझते शायद कि हम बड़े हो रहे हैं। बड़े नहीं भाई, हम दिन ब दिन छोटे हो रहे हैं। और इस दुनिया में आने की तरतीब है, पहले वालिद बाद में बेटा, लेकिन यहां से जाने की कोई तरतीब नहीं। बस एक लंबी लाइन लगी है, उसमें आप भी खड़े हो, मैं भी खड़ा हूं। मेरी बारी न जाने कब आ जाए, आपकी कब आ जाए, कोई खबर नहीं। दोस्तों 100 साल भी जिएंगे तो बिल आखिर मरेंगे, क्योंकि मौत से किसी को भी रुस्तगारी नहीं। ये सांसें टूटने वाली हैं, मैं और आप मौत के को छूने वाले हैं। तो हमें चाहिए मरने से पहले अपने साथ अमाल का लश्कर ले जाएं, ताकि हमारा रब हमसे राजी हो जाए। जिंदगी का कोई एतबार नहीं, किसी वक्त भी रूह खींच ली जाएगी, हम अल्लाह के पास चले जाएंगे। अमल नहीं हो गए तो रोना होगा, अमल होगा तो फिर जिंदगी इज्जत वाली होगी। मेरे करीम आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मजलिस में सहाबा बैठे हुए थे। इरशाद फरमाया कि जिंदगी और मौत के बारे में तुम्हारी राय क्या है। एक अर्ज करते हैं, फजर पड़ी है, पता नहीं अल्लाह ताला जोहर की नमाज पढ़ने की मोहलत दे के न दे। फरमाया मेरी सोहबत में रहते हो और जिंदगी पर इतना भरोसा, फजर से लेकर जोहर तक जीने की उम्मीद लगाए बैठे हो। फरमाया कोई और बात करो। एक सहाबी ने कहा जोहर पड़ी, असर नसीब हो के ना हो। फरमाया लंबी उम्मीद है। एक अर्ज करते असर पड़ी है, मगरिब नसीब हो के ना हो। उन्होंने इसलिए कहा था इसमें वक्त थोड़ा होता है। फरमाया लंबी उम्मीद है। एक अर्ज करते मगरिब की एक रकत पड़ी है, पता नहीं दूसरी नसीब हो के ना हो। करीम आका फरमाते फजर से लेकर जोहर तक जीने की उम्मीद लगाए बैठे हो। कोई जोहर से असर, कोई असर से मगरिब, और कोई मगरिब की एक रकत की बात करता है। फरमाया मैं मोहम्मद तो कहता हूं कि एक तरफ सलाम फेरा है, पता नहीं दूसरी तरफ सलाम फेरने की मोहलत मिले कि ना मिले। जो मौत है वो इस कदर करीब है। कई बार ऐसा हुआ, दोस्त से वादा करके गया कि 1 घंटे बाद मुलाकात करते हैं, और ठीक आधे घंटे बाद उसी मोहल्ले की जामिया मस्जिद से उसके मरने की खबर मिलती है। कानों का धोखा लगता है, और जब बेड़े तक पहुंचते हैं तो वहां सफे मातम बिछा होता है। मौत जो है वो साहिब इस कदर करीब है। हजरत मारूफ करखी रहमतुल्लाह अलैह, एक बहुत बड़ा नाम गुजरा है, दरियाए दजला के करीब आप तलामुजा के साथ तशरीफ फरमा थे, और आपने वहां बैठे बैठे तालीम के लिए तयम्मुम किया। अहले इल्म का हल्का था। एक नौजवान उठ के खड़ा हो गया। उसने कहा मौलाना मेरा एक सवाल है, आया कि पानी की मौजूदगी में क्या तयम्मुम, वजू पानी की मौजूदगी में क्या तयम्मुम जायज है? तो आप फरमाते बेटे जब पानी मुयस्सर आ जाए तो तयम्मुम खुद बहुत टूट जाता है। तो उसने कहा हजरत जब आप मसले की नौइयत से बाखबर है, 2 कदम पर दजला की बिफरती मौजें आपका इस्तेकबाल कर रही हैं, उठते और जाके वजू बना लेते। इल्म होने के बावजूद आपने ऐसा क्यों किया? तो हजरत मारूफ अपनी तरफ इशारा देते हैं, फरमाते ये 6 फुट का इंसान है क्या? जिंदगी और मौत इसकी हकीकत ही क्या है? फरमाया ये तो पानी का बुलबुला है, बुलबुले को ना उठने में देर लगती है ना फटने में देर लगती है। फरमाया मैं कदम उठाऊं और जिंदगी वफा ना करे। मैं नहीं चाहता जब मैं दुनिया से जाऊं तो बगैर वजू ही मर जाऊं। जो लोग एहतियात की राहों पे कदम रखते हैं उनसे अमल की राहें नहीं रूठती, और जो जिंदगी शुतरे बेमहार की तरह गुजारते हैं, मनमानी करते हैं, फिर उनसे अमल की राहें भी रूठ जाती हैं। दोस्तों करीब कयामत है, और जो इससे भी करीब तर है वो मौत है। हमने ख्वाब, हमने सपने देखे, हमने आने वाले कल की मनसूबा बंदियां की। अभी जवानी है, बुढ़ापा आएगा, मस्जिद, सजदे, याद इलाही। ओ भाई ये वो शख्स कह रहा है जिसके पास एक सांस भी अपनी नहीं, नीचे जाने वाला सांस ऊपर आए कि ना आए, ऊपर वाला नीचे जाए कि ना जाए। ये कहानियां हमने बनाई हुई हैं, ख्वाब सपने हमने देखे हैं। करीब कयामत है और इससे भी करीब मौत है। साइल ने दूसरा सवाल किया, ये इरशाद फरमाए कि अजीब क्या है और अजीब तर क्या है? फरमाया अजीब दुनिया है, और अजीब तर दुनिया को तलब करना है। अद्दुनिया सिजनुल मोमिन व जन्नतुल काफिर। दुनिया मोमिन के लिए कैद खाना, काफिर के लिए ये जन्नत है। दुनिया मुर्दार, उसको चाहने वाले कुत्ते। मन नजर इला दुनिया नजर अल हुब, जो दुनिया को मोहब्बत की नजर से देखेगा अल्लाह सीने से तकवे के नूर को खींच के ले जाएगा। अजीब दुनिया है भाई। हम ये नहीं कहते कि आप बीवी बच्चों को छोड़ो, माँ बाप को छोड़ो, जंगलों में, बयाबानों में, वीरानों में, गारों की तन्हाइयों में जाके हक हू के नारे लगाओ।
لا رہبانیت فی الاسلام، کونے کھدرے کا نام دین نہیں. اقبال نے بھی تنقید کی ہے، وہ کہتا ہے جا بیٹھ کسی غار میں اللہ کو کر یاد. اسلام کا یہ مزاج نہیں. اسلام نے ہمیں تعلیم دی ہے رزق حلال کماؤ، کما کے جو لقمہ بیوی کے منہ میں رکھو گے اللہ اس کو صدقہ لکھ دے گا. ہاتھ سے روزی کمانے والا اللہ کا حبیب. رومی کہتے آب در کشتی ہلاکے کشتی است، آپ اندر زیر کشتی کشتی است. رومی کہتے کہ کشتی سطح آپ پہ رہے تو خیر صلاح ہوتی ہے، وہ خود بھی کنارے لگتی ہے، مسافروں کو بھی دوسرے پار لے جاتی ہے. کشتی میں پانی آئے تو کشتی بھی ڈوبے گی، مسافروں کا بھی بیڑا غرق کرے گی. اور بھائی دنیا میں ایسے رہو جس طرح کشتی پانی کے اوپر ہے، خیر صلاح. کشتی میں پانی آیا، بیڑا غرق ہوا. اگر ہمارے اندر دنیا آ گئی، ہمارا جینا مرنا ہی دنیا ہوا، تو پھر جس طرح کشتی کے پلے کچھ نہیں نہ بچا تھا تو ہمارے پلے بھی کچھ نہیں بچے گا. حضور شاہ نقشبند بخاری رحمت اللہ علیہ فرماتے میں نے ایک شخص کو منا کی وادی میں 70,000 درہم کا کاروبار کرتے دیکھا. دل میں خیال آیا بہت بڑا دنیا دار ہوگا، لیکن فرماتے جب دل کی کیفیت دیکھی تو اس کا دل ایک لمحے کے لیے بھی خدا کی یاد سے غافل نہیں تھا. ہاتھ کار وال تے دل یار وال. تیسری نصیحت، تیسرا سوال کہ یہ ارشاد فرمائے واجب کیا ہے اور واجب تر کیا ہے. فرمائے واجب توبہ ہے اور واجب تر گناہوں سے بچنا ہے. انسان کی فطرت میں جوانوں بھول جانا ہے. مرنے سے پہلے اللہ کے حضور رجوع لے آنے والوں کے ساتھ وعدہ ہے کہ اس کے گناہ کو لوح محفوظ سے مٹا دیا جائے گا. ہم تو مائل بکرم ہے کوئی سائل ہی نہیں، راہ دکھلائیں کسے کوئی راہ روے منزل ہی نہیں. جو گناہ چھوڑتے ہیں عادت باری تعالیٰ ہے، اللہ کرم کا قلم پھیر دیتا ہے. بارگاہ رسالت معاب صلی اللہ علیہ وسلم میں ایک خاتون حاضر ہوئی اور عرض کر دی طہرنی یا رسول اللہ. 4 دفعہ کہا آقا پاک کیجئے. مجرمہ کا گناہ بہت بڑا تھا، شادی شدہ تھی، زنا کا ارتکاب ہوا، پیٹ میں بچہ تھا. فرمایا گناہ تو نے کیا ہے، سزا تیرے لیے. اس بچے کا کیا قصور؟ اس کو مہلت دی گئی. اس نے بچے کو جنم دیا، 2 سال دودھ پلایا، 2.5 سال بعد حضور کی خدمت میں حاضر ہے. سنگسار کیا گیا، خود حضور نے جنازہ پڑھا. حضرت عمر عرض کرتے آقا یہ بڑی بدکار عورت تھی. تو میرے نبی فرماتے عمر اس خاتون نے ایسی سچی توبہ کی ہے، اگر اس کی توبہ کا 10واں حصہ اہل مدینہ میں بانٹ دیا جائے تو اللہ تعالیٰ سب کی مغفرت فرماتے. وعدہ ہے بھائی جو معافی مانگے گا میں معاف کر دوں گا. سری سکتی فرماتے میں گزر رہا تھا تو میں نے سر راہ ایک شرابی دیکھا، گندی نالی میں منہ ہے، چاند سا چہرہ اور زبان پہ اللہ اللہ ہے. گزرتے قدم رکے رحم آ گیا. گناہ سے نفرت ہونی چاہیے، گناہگار سے نہیں. گناہگار کو اٹھایا، گندا منہ دھویا، کان میں اتنا کہہ کے گزر گئے او بندے خدا، ناپاک منہ سے اس پاک ذات کا نام لے رہے ہو. اگلے دن تہجد کے لیے مسجد میں گئے. آنکھیں کیا دیکھتی ہیں، کل جو نالی میں پڑا تھا آج وہ مجھ سے پہلے مصلی پہ کھڑا ہے. فرماتے میں بڑا حیران ہوا مالک یہ تو بہت بڑا شرابی تھا. ہاتف سے آواز آئی سر سکتی تو نے ہماری خاطر اس کا منہ دھویا، ہم نے تیری خاطر اس کا دل دھو دیا. ہم تو مائل بکرم ہیں کوئی سائل ہی نہیں، راہ دکھلائیں کسے کوئی راہ روے منزل ہی نہیں. گناہ چھوڑنے والوں سے وعدہ ہے جوانوں وہ معاف کرتا ہے. بنی اسرائیل میں ایک جوان تھا جس کا نام کفل ہے، اور کفل کسی شریف آدمی کا نام نہیں، بہت بڑا بدماش ہے. بدماشی کیا کرتا تھا؟ وہ غریبوں کی بیٹیوں کو لوٹتا تھا. ایک دفعہ اس نے 60 دینار میں کسی مجبور بیٹی کو خرید لیا. خلوت میں اس کے پاس گیا، دیکھا تو وہ رو رہی تھی. کفل سمجھتا تھا میرے پہلو میں آنے والی ہر بیٹی بےغیرت ہوتی ہے. برستے آنسو دیکھے تو قدم رک گئے. سوال کیا کیوں رو رہی ہو؟ اس نے کہا بازاری نہیں، جسم فروش نہیں، مجھے بھوک تیرے تک لے آئی ہے، مجھے غربت تیرے تک لے آئی ہے. یہاں رک کر کے جملہ عرض کروں گا، جب مالدار لوگ، جب سرمایہ دار لوگ، جب وڈیرے لوگ غریبوں کا حق نہیں نہ دیتے تو پھر غریبوں کی بیٹیاں نیلام ہو جاتی ہیں. یہ ڈائمنڈ منڈیاں، یہ بازار حسن، یہ کوٹھے، یہ کنجریاں اس وقت بنتی ہیں جب ہم ان کا حق نہیں دیتے. بڑے فخر سے لوگوں کو بتاتے بہت بڑے جگیردار ہیں، بہت بڑے زمیندار ہیں، تجوریاں خزانوں سے بھری ہوئے اور ان کے منہ بھی کھولے ہیں، پیسہ پانی کی طرح بہاتے ہیں، اور معاشرے میں ہم دریا دل مشہور ہیں. لیکن کہاں لٹاتے ہو؟ جہاں نفس کو حظ ملتا ہے. میرا تعلق ایک دیہات سے ہے. ہمارے دیہاتوں میں میلے ٹھیلے کا ماحول ہوتا ہے. کتوں کی لڑائی آئی 50,000 پھینک دیا، کرکٹ میچ ہے 1 لاکھ کا انعام دیا. اور جہاں نفس کو حظ ملا دولت وہاں دی. جہاں دولت لٹانے سے اللہ راضی ہوتا ہے اس کی رحمتیں برستی ہیں، وہاں غفلت کی پٹی. وہ کیا کسی شاعر نے کہا تھا کہ دیکھا ہے میں نے شہر میں
कूड़े के ढेर पर दो बच्चे लड़ रहे थे फकत एक बेर पर, फसलों को काटते कुछ टूटी चूड़ियां, कुछ बिक गई हैं दोस्तों गंदम के सेर पर। गंदम अमीर शहर की होती रही खराब, बेटी मगर गरीब की फाकों से मर गई। और मोहसिन नकवी कहता है, मोहसिन ये गरीब लोग भी तिनकों का ढेर हुआ करते हैं, कभी पानी में बह गए कभी मलबे में दब गए। आप दौलतमंद हो तो हिजड़ों पे क्यों लुटाते हो? आप दौलतमंद हो तो कुत्तों की लड़ाई पे क्यों लुटाते हो? और अपनी हमसायगी में देख लो, अपनी दीवार के मुत्तसिल बेवा के बिलकते सिसकते तड़पते बच्चे देख लो जो नाने शबीना को तरस रहे हैं। यहां दौलत लुटाओ ना। हमारे गुजरावाला है, दुल्ला चौक पे एक बूढ़ा दिन दिहाड़े आटे का थैला उठाता है, दौड़ लगाता है, नहीं था। 2 कदम चला, लोगों ने पकड़ा, बड़ा मारा और बाद में सवाल किया बूढ़े जुर्रत क्यों की? उस बूढ़े की आंखों में आंसू थे, कुछ जख्म अंदर थे। कहा 1 हफ्ता हो गया इस चौक में आके खड़ा होता हूं मजदूरी के लिए और लोग मुझे बूढ़ा समझ के छोड़ के चले जाते हैं। रोजाना बच्चों से वादा करता हूं कि आज मजदूरी मिलेगी, आटा लाऊंगा तो पेट भर के खाना मिलेगा, लेकिन आज भी मुझे छोड़ के चले गए और मैं चोरी पे आमादा हुआ। अच्छा वो बूढ़ा मर जाता ना तो फिर मोहल्ले से बड़े सखी निकलने थे जी, कफन का इंतजाम हमारी तरफ से। ओ भाई जिंदा था, पेबंद लगे कपड़े पहनता था, ये सखी उस वक्त कहां था? क्योंकि हमारी दौलत का कद इतना ऊंचा भाई ये हमें नजर ही ना आए। आज मर गया तो चिट्टा लिबास ले आया और फिर उस मोहल्ले से और भी लोग निकलते जी, कुल 10वां 40वें की रोटी हमारी तरफ से। माजरत से कहूंगा अल्लाह ये रोटियां हमारे मुंहों पे मारेगा। वो जिंदा था, नवाले को तरस रहा था, उस वक्त ये सखी कहां थे? आज मरने के बाद रोटियां ले आए, आज मरने के बाद सफेद लिबास ले आए। आप देखते हो जब जनाजे उठते हैं ना, जो सबसे आखिर पे होता है ना, उसकी भी कोशिश होती है मैं आगे बढ़ के चारपाई को कंधा दूं। क्यों? 40 कदम चलूंगा, सगीरा गुनाह माफ होंगे। और एक सबसे बड़ा हमारा लालच ये होता है कि अहले खाना को पता चले कि हम भी आए हुए हैं। मरने के बाद आए हो भाई, आज मुर्दे को कंधा देने आए हो। और काश के जिंदा को सहारा देते, अल्लाह सगीरा नहीं, अल्लाह आपके कबीरा गुनाह माफ फरमाता। यह कमालिया की खबर है, नवाए वक्त में खबर छपी थी, आज से तकरीबन 1 अशरा पहले की कहानी है। एक बूढ़ा अपनी बेटी को तालीम की दौलत से रास्ता करता है, बालिगा थी, निकाह की तकरीब थी, उधर से बेटी जो है बारात आ रही है, इधर बेटी वाले तैयारियों में थे। हमसायगी में से किसी ने शरारत की कि जिसके घर में आ रहे हो वो अपनी बेटी को चंद जोड़ों के सिवा कुछ भी नहीं दे सकता। बारात वहीं से वापस चली गई। बताइए उस बेटी के दिल पे जो जख्म और कुचोके लगे थे उसका मदावा किसने करना था? चांदी उतर आई बेटियों के बालों में। मुफलिस को फिर उम्मीद है कि बारात आएगी और किताबे जीस्त का एक और बाप बीत गया, जहेज बन न सका और शबाब बीत गया। काश के दौलत यहां देते भाई, लेकिन हमने तो नुमाइश वाले लोग हैं ना। बेटी अपनी बेटी की शादी हुई तो 50 लाख का जहेज दे दिया। बेटियां तो वैसे सांझी होती है ना, 50 लाख का जहेज दिया। हमारे देहातों में वो औरत जाती है और पूरे मोहल्ले को इकट्ठा कर लेती है, बस्ती को बुला लाती है और गरीबों की बच्चियां वो जहेज देख के जाती हैं। रात वालिद आता तो बेटी कहती अब्बा उसने जो अपनी बेटी को पहले दिन कपड़े पहनाने वो 2.5 लाख का सूट है। वो बाप कितना दुखी हुआ होगा कि जो ईद वाले दिन भी अपनी बेटी को 500 का सूट नहीं लेके दे सका। उसने ये भी कहा उसने अपनी बेटी को सोने के कंगन पहनाने हैं और वो तो बेचारा ईद वाले दिन भी उसको कांच की चूड़ियां नहीं लेके दे सका। हमारा जीना हराम कर दिया इन लोगों ने। और गरीब अल्लाह की तकसीम पे राजी है वल्लाह, लेकिन ये नुमाइश वालों लोगों ने गरीबों का जीना हराम कर दिया है, बेटी वालों ने भी और बेटे वालों ने भी। हम अक्सर सफर में होते हैं, आजकल ये सीजन भी है, ये शादियों का मौसम है। हम किसी मैरिज हॉल के करीब से गुजरे ना तो वहां देखते हैं कि जो है वो दूल्हे का चच्चा, उसका वालिद, उसका भाई, उसका ताया, उसका फुफ्फा, उसके दोस्त, उसके कजन सारे सामने खड़े होते हैं और नए नोट लेके खड़े होते हैं और उसे दिखाते हैं कि देख आज खुशी का मौका है, हम पैसा पानी की तरह बहाएंगे और भाई जरूर लुटाओ। और फिर वो जब पैसा फिजा में उड़ता है ना तो यकीन जानो अपना तो दिल दुखता है जब गरीबों के बच्चे उन पैसों पे झपटते हैं, कई गाड़ियों के नीचे कुचले जाते हैं। वो बारातियों में पैसे हासिल करने के लिए आगे बढ़े, गालियां खाते हैं, थप्पड़ खाते हैं, ठुड्डे खाते हैं, मरते भी हैं, ठुड्डे भी खाते हैं, लेकिन वो पैसे हासिल करते हैं। चलो रात को आटा ले जाएंगे। क्यों हम गरीबों की इज्जत नफ्स के साथ खेलते हैं? भाई आपने दौलत लुटानी है, खुशी के मौका पर दौलत लुटाने का शौक पैदा हुआ है। काश के वालिद, चच्चा, ताया, फूफा, मामे का मिजाज बनता, एक दिन पहले बेटे को सारे पैसे देते। किसी ने 50,000 फेंकना है, किसी ने लाख फेंकना है, वो सारे बेटे को देते और कहते अपनी बस्ती में गरीब लोग ढूंढो और उनके घरों में 1 महीने का राशन डाल के आओ। यार भी राजी होता, यार का रब भी राजी होता। हमारा जीना हराम किया इन लोगों ने जिन्होंने नुमाइश की। और दूसरे डिमांड वाले हैं। डिमांड कहां से आई? जब नुमाइश देखी।
اور امیر نے تو دے دیا داماد کو، گاڑی مانگی گاڑی دے دی، کیونکہ منہ کھلے ہوئے نا آج، بنگلہ مانگا بنگلہ دے دیا، اور مہانہ مانگا مہانہ دے دیا۔ بتاؤ مزدور کہاں سے دے؟ جو 500 کی دھیاڑی لگا کے آتا، کبھی لگ گئی کبھی نہ لگی، وہ اپنی بیٹی کو کہاں سے گاڑی دے؟ وہ اپنی بیٹی کو کہاں سے بنگلہ دے؟ اور تیسرے لوگ بہروپیے ہیں جو اچھا بننے کی اچھی ایکٹنگ کرتے ہیں، نہیں جی کچھ بھی نہیں چاہیے، لیکن جینے بھی نہیں دیتے۔ ایک ہفتہ گزرتا ہے، مہینہ گزرتا ہے، ساس کہتی چینی کا کپ ٹوٹ جائے نا بہو سے، وہ کہتے گھر سے لائی ہوتی تو تجھے قدر ہوتی، جو ماں نے دیے ہیں وہ استعمال کرو۔ اور کبھی اعتماد کیا ان بوڑھوں نے۔ اور چوتھے لوگ اچھے ہیں جو کہتے ہیں جس نے بیٹی دے دی، جگر کا ٹکڑا دے دیا، پیچھے کیا رہ گیا؟ تو باپ کفل کے پہلو میں تڑپتی بیٹی کی ہے، کاش کے مزاج بدلتا ان غریب بیٹیوں پہ لٹاتے۔ کفل نے جب کہا کیوں رو رہی ہو، اس نے کہا بھوک لے آئی ہے۔ یہ ایک جملہ کفل کی ہدایت کا سبب بنا۔ دل کے آئینے پہ چوٹ لگی، کفل رونے لگا، ہاتھ جوڑ کے کہتا ہے بہن معاف کر دے، تو جس عزت سے آئی ہے اسی عزت سے واپس گھر چلی جا، اور میرے لیے دعا کر، میں بڑا کتا انسان ہوں، اللہ مجھے معاف کر دے۔ وہ بیٹی گھر چلی گئی، ادھر تقدیر کا قلم چل گیا۔ اسی رات کفل کو موت آئی، صبح ہوئی، زمانے نے کفل کی دیوار پہ یہ لکھا ہوا پڑا تھا، اللہ نے کفل کو معاف کر دیا ہے۔